स्मरदर्पर नमस्ते वरगुण चिंतामणि धीर नमस्ते ओम पूर्ण स्वर्ण गिरीन्द्र मस्त कलशन माणिक भासिते पीठे पांडुक नामदेश बिगे जन्माभिषेकोत्सवे देवेन्द्राय शुभ मानसैर्वेतर संसार संतापवृद्धे बप्पात जिनेश्वरस्य भगवान् सहस्रावकीयां सभां श्रीनाभियोजित शंभवः नमि विमल सवृतानंत धर्मः चंद्रार्कर शांति कुंतो सोसिमति सुविदेशित लो वास पूज्यः मल्लि श्रेयं सपारिस्वोज्वल जरोचरो अभिनंदन पारिश्वनिमि श्रीवीरश्चेति देवान् भावि ददतो चतुर्विंशतिर्मङ्गलानि जया स्वस्ति श्रीमद्राय राजगुरुमण्डलाचार्यवर्य महावदवदीश्वर रायवादी पितामह सकल विद्वज्जन चक्रवर्तिगळं पुस्तक गच्छ कुंद कुंदान्मि देशीगळाग्रगण्यररं कुष्ठमांडिनी देवी लब्धवर प्रसन्नररं चामुंडराय पादार्चिताध्यनेक विरुद्धावळि विराजमानररं बल्लाळराय जीवरक्षा फलकरं श्रीमद् अभिनव चारु कीर्ति पंडिताचार्य वर्य स्वामिनां तपोराज्याभिवृद्धि निमित्तम् आहार विसर्ज शास्त्र दत्तावधान खंड स्फटित जीर्ण जिन चैत्य चैत्यालयोद्धारणैको धीररं सम्यक वाजनैक्य गुणगणालंकृतमप्प बेळगुळद जिनधर्म क्षत्रिय धर्म मुनि ಆರಿಕ ಶ್ರಾವಕರಿಗೆ ಸರ್ವ ವಿಘ್ನೋಪದ್ರವ ಶಾಂತ್ಯರ್ಥವಾಗಿ ಶ್ರೀಜಿನಸ್ಸಿಗಂದು ಹೋದಕಮಿಂದ ಸಂದೋಹ ಪವಿತ್ರೀಕೃತೋತ್ತಮಗಳೆನಿಸಿದ ನಿತ್ಯಗಟ್ಟಲೆ ಪೂಜಾ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ परम पूज्य जगद्गुरु परम पूज्य जगद्गुरु स्वस्ति श्रीमद अभिनव चारु कीर्ति पंडिताचार्य वर्य स्वामी जी ಅವರಿಗೆ ಪುಣ್ಯಾರ್ಚನೆ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ओम प्रेम श्रीपाल जी जैन नाम देश तस्य कुटुंबवर्गाणां श्रीमती करण देवी जी जैन नाम देश तस्य कुटुंबवर्गाणां मुकेश जी जैन नाम देश नागिन जी जैन नाम देश पारस जी जैन नाम देश रिया नाम देश श्रद्धा नाम देश तस्य कुटुंबवर्गाणां ओम प्रेम अमित जी जैन नाम देश तस्य कुटुंबवर्गाणाः उदयपुर राजस्थान निवासिना श्री राजकुमार जी जैन नाम देश विशाल नाम देश जयेश नाम देश तस्य कुटुंब वर्गाणां समस्त दुरित व्याधि विघ्नोपद्रव शांत्यर्थವಾಗಿ ಮಾಡಿಸುವಂತ ಶ್ರೀಮದ್ ಬಾಹುಬಲಿ ತೀರ್ಥೇಶ್ವರಂಗೆ ಮಂಗಲಾಭಿಷೇಕ ಪೂಜೋತ್ಸವ ಕವದರ್ಶಿ ಏನೋದ್ರುತಂ ಭವ್ಯ ಜಗದ್ಭವಾ ದೇರಭ್ಯುದ್ರುತಂ ಏನ ದುರಂತಮೇನ ಪೂರ್ಣಾರ್ಥಮರ್ಹಂತಮಿಹಾಭಿಷೇಕ್ತಂ ಸಂಪೂರ್ಣ ಕುಂಭಂ ವಯಮುದ್ಧರಾಮ ವ್ಯಾಜಾಸಿನ್ಮಭಿಸಿಂಚತೀಹ ಮಹತಾಂ ಪರಿಶ್ರುತಾಶಂಕಕೈ ಆಚಾಚೈರಪಿ ಶೀತಲೈರ್ಸುಮಧುರೈ ತೀರ್ಥೋಪನೀರ್ತೈರ್ಜಲೈ ಶಾಂತ್ಯಾಪಾದಿತವಾರಿ ಮೂರ್ತಿಮನಗಂ ದೇವಂ ಜಿನಂ ಸ್ನಾಪಯೇತ್ ಓಂ ಬ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಐಮರಂ ವಂ ಮಂ ಹಂ ಸಂ ದಂ ಬಂ ಮಂ ಮಂ ಹಂ ಹಂ ಸಂ ಸಂ ದಂ ದಂ ಬಂ ಪಂ ಝಂ ಝಂ जीं जीं क्षीं क्षीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य द्राव्य ओम नमोरते भगवते श्रीमते पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा श्रीमद् बाहुबली परमजनदेवाय पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा याजासिन्मभिसिञ्चति महतां परिश्रुता शङ्ककै ओम प्रीं श्रीं क्लीं ऐमरं श्रीमद् बाहुबली परमजनदेवाय पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा धवल मंगल गानरवांकुलै जिन गृहे जिननाथ महम्यजे ओम प्रीं श्रीं क्लीं ऐमरं श्रीमद् बाहुबली परमजनदेवाय अनर्घ्यपद प्राप्तादिवर्ग्यं निर्वपामि स्वाहा क्षीराम्बरासिद्ध्रुवं मित्युद्भावितशङ्ककैर्बहुशुभै क्षीरेतर्जनं स्नापयेत् क्षीराभासृतनं सुमेरुशिखरे क्षीराभिषेकाप्तये ओम प्रीं श्रीं क्लीं ऐमरं वं मं हं सं दं बं मं हं हं सं सं दं दं बं पं झं झं जीं जीं क्षीं क्षीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य द्राव्य ओम नमोरते भगवते श्रीमते पवित्रतर क्षीराभिषेकं करोमि स्वाहा क्षीराभिषेकं करोमि स्वाहा प्रभु पोते काते आया हूँ जय दूध की धारा दे करके जिनवर को अर्घ चढ़ाता हूँ ओम प्रीं श्रीं क्लीं ऐमरं श्रीमद् बाहुबली परमजनदेवाय अनर्घ्यपद प्राप्तादिवर्ग्यं निर्वपामि स्वाहा शालेय चूर्णै हरिचन्दनार्तरु दत्वर्तये स्नेहहरैर्जिनाङ्गम् ओम प्रीं श्रीं क्लीं ऐमरं वं मं हं सं दं बं मं मं
वम मम हम सम दम बम मम मम हम मम सम दम दम पम पम झम झम जिम जिम क्षीम क्षीम द्राम द्राम द्रीम द्रीम द्राव्य श्रीमद् बाहुबली परमजन देवाय पवित्रतर हरित चूर्णाभिषेकम करोमि स्वाहा शालेय चूर्ण हरिचंदनार्तरु दत्वर्तये स्नेह हरैर्जिनांगम ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मरं श्रीमद् बाहुबली परमजन देवाय हरित चूर्णाभिषेकम करोमि स्वाहा परिहार शुद्ध कर्पूर सम्य दित चंदनेन जिनेन्द्र देवासुर पूजितस्य विलेपनं चारु करोमि भक्त्या ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मरं मं मं हम सं दं बं मं मं हम हम सं सं दं दं पं पं झं झं जीं जीं क्षीं क्षीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य ओम नमोते भगवते श्रीमते पवित्रतर अष्टगंधाभिषेकम करोमि स्वाहा अमृतम श्राविणी श्राविणी सम सम क्लीं क्लीं ब्लोम लोम द्राम द्राम ध्रीं ध्रीं द्राव्य श्रीमद् बाहुबली परमजन देवाय पवित्रतर छत्रत्रय स्थापनम करोमि स्वाहा दिव्य ध्वनिश्च मरभासनंच वामंडलम दुंदुविरादिपत्रम सत्प्रातिहार्याणि जिनेश्वराणां कमलवकुलमालोत्पुल्लकुल्लारमल्लि कुमुदकुरवकोद्यद्योतिका केतकीनां मरवकदमनानां मालती चम्पकानां जिनचरणपुरस्तात् अंजलिं प्रोक्षपामः पुष्पाञ्जलिः दिव्यद्दुर अशोक वृक्ष सुरपुष्परुष्टि दिव्यध्वनिश्चामरभासनंच वामंडलम दुंदुविरादिपत्रम सत्प्रातिहार्याणि जिनेश्वराणां कमलवकुलमालोत्पुल्लकुल्लारमल्लि कुमुदकरवकोद्यद्योतिकाकेतकीनां मरवकदमनानां मालती चम्पकानां जिनचरणपुरस्तात् अंजलिं प्रोक्षपामः पुष्पाचरुदीपधूपा ಫಲಗಳ ತಂದೆವ ಜಿನೇಶಗೆ ಅರ್ಘ್ಯವ ಮಾಡೇವ ಫಲಗಳ ತಂದೆವ ಜಿನೇಶಗೆ ಅರ್ಘ್ಯವ ಬೆಳಗೇವ ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಐಂ ಮರಂ ಶ್ರೀಮದ್ ಬಾಹುಬಲಿ ಪರಮಜನ ದೇವಾಯ ಅನಾರ್ಘ್ಯ ಪದ ಪ್ರಾಪ್ತಾಯ ದಿವರ್ಗ್ಯಂ ನಿರ್ವಪಾಮಿ ಸ್ವಾಹ ಓಂ ನಮಃ ಸಿದ್ಧೇಭ್ಯಃ ಓಂ ನಮಃ ಸಿದ್ಧೇಭ್ಯಃ ಶ್ರೀಕಂಠೋದ್ಭವಕರ್ದಮೈ ಸುರುಚಿರೇ ಕರ್ಪೂರ್ಣಚೂರ್ಣೈರ್ಮಿತೈ ಸಮ್ಮಿಶ್ರಾಯ ರತಿಗಂಧಭಿವರ್ಧನದನದಿಕಾಸಾರಕೋಪಾದಿಭಿಃ ಪಾತೋಭಿಃ ಪರಿಪೂರಿತೇನ ಕಲಶೈನಂತಸ್ಥಿತಂ ನಾತ್ಮನಾಂ ಶಾಂತ್ಯರ್ಥಮಃ ಶಾಂತಿ ಮಂತ್ರಪಠನೇರ್ದೇವಂ ಚಿರಂ ಸ್ನಾಪಯೇತ್ ಓಂ ಹ್ರೀಂ ಶ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಐಂ ಮರಹಂ ವಂ ಮಂ ಮಂ ಸಂ ತಂ ಪಂ ಮಂ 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 ಸಂ ಸಂ ತಂ ತಂ ಪಂ ಪಂ ಜಂ ಜಂ ಜಿಂ ಜಿಂ ಕ್ಷೀಂ ಕ್ಷೀಂ ದ್ರಾಂ ದ್ರಾಂ ಧ್ರೀಂ ಧ್ರೀಂ द्राव्य ओम अंक्रोम ह्रीं समस्त आचार उपाध्याय सर्व साधु प्रेमेष्टि नाम देश समस्त आरिका क्षुल्लक क्षुल्लिका समूहस्य स्वस्ति श्रीमद् अभिनव जगद्गुरु अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्य भट्टारक भट्टाचार्य स्वामी जीव नाम देश गोष्ठी कुटुंब समस्त श्रावक श्राविको भविजनानां विशाल नाम देश राजकुमार नाम देश जयेश नाम देश तस्य कुटुंबवर्गाणां श्रीरस्तु तथास्तु सिद्धिरस्तु तथास्तु वृद्धिरस्तु तथास्तु पुष्टिरस्तु तथास्तु शांतिरस्तु तथास्तु कांतिरस्तु तथास्तु कल्याणमस्तु स्वाहा ओम नमो अर्हते भगवते श्रीमते श्रीमद्बाहुबली परमजन देवाय सिद्धाय बुद्धाय त्रिलोकशंकराय सत्यज्ञानाय सत्यब्रह्मणे घाति कर्मक्षयंकराय जराय मराय भवाय परम समस्त आचार उपाध्याय सर्व साधु परमेष्टि नाम देश परम पूज्य जगत गुरु स्वस्ति श्रीमद् अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्य भट्टारक भट्टाचार्य स्वामी जीव नाम देश गोष्ठी कुटुंब समस्त श्रावक श्राविको भविजनानां विशाल नाम देश राजकुमार नाम देश जयेश नाम देश तस्य कुटुंबवर्गाणां अपमृत्युं चिंद चिंद बिंद बिंद हंतु कामं चिंचिंद बिंद बिंद रति कामं चिंचिंद बिंद बिंद बलि कामं चिंचिंद बिंद बिंद क्रोधं चिंचिंद बिंद बिंद पापं चिंचिंद बिंद बिंद वैरं चिंचिंद बिंद बिंद वायुदानं चिंचिंद बिंद बिंद अग्निभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वशत्रुभयं चिंचिंद बिंद बिंद सर्वोपसर्गं चिंचिंद बिंद बिंद सर्वविघ्नं चिंचिंद बिंद बिंद सर्वभयं
భయం చించిందా మింద సర్వ రాజ భయం చించిందా మింద సర్వ చోర భయం చించిందా మింద సర్వ దుష్ట భయం చించిందా మింద సర్వ సర్ప భయం చించిందా మింద సర్వ వృశ్చిక భయం చించిందా మింద సర్వ గ్రహ భయం చించిందా మింద సర్వ దోషం చించిందా మింద సర్వత వ్యాధ్యం చించిందా మింద సర్వ ఢామరం చించిందా మింద సర్వ పరమంత్రం చించిందా మింద సర్వాత్మఘాతం చించిందా మింద సర్వ పరఘాతం చించిందా మింద సర్వ కుక్షిరోగం చించిందా మింద సర్వ శూలరోగం చించిందా మింద సర్వాక్షిరోగం చించిందా మింద సర్వ శిరోరోగం చించిందా మింద సర్వ జ్వరరోగం చించిందా మింద సర్వ నర్మారిం చించిందా మింద సర్వ గజమారిం చించిందా మింద సర్వాశ్వమారిం చించిందా మింద సర్వ గోమారిం చించిందా మింద సర్వ మహిష్మారిం చించిందా మింద సర్వ సస్యమారిం చించిందా మింద సర్వ ధాన్యమారిం చించిందా మింద సర్వ వృక్షమారిం చించిందా మింద సర్వ గుల్మమారిం చించిందా మింద సర్వ లతామారిం చించిందా మింద సర్వ పత్రమారిం చించిందా మింద సర్వ పుష్పమారిం చించిందా మింద సర్వ ఫలమారిం చించిందా మింద సర్వ రాష్ట్రమారిం చించిందా మింద సర్వ దేశమారిం చించిందా మింద సర్వ విషమారిం చించిందా మింద సర్వ క్రూర రోగ బేబేతాల షాకిని ఢాకిని భయం చించిందా మింద సర్వ వేదనీయం చించిందా మింద సర్వ మోహనీయం చించిందా మింద సర్వ అపస్మారం చించిందా మింద సర్వ దుర్భగం చించిందా మింద ఓం సుదర్శనే క్షమ రాజాదిరాజ చక్ర విక్రమ సత్వతేజో బలశౌరి వీర్ యవశం కురుకురు సర్వ జనానందం కురుకురు సర్వ భవ్యానందం కురుకురు సర్వ జీవానందం కురుకురు సర్వ రాజానందం కురుకురు సర్వ గోకులానందం కురుకురు సర్వ గ్రామ నగర కేడ కర్మడ మడమ పత్తణ ద్రోణముఖి జనానందం కురుకురు సర్వలోక సర్వదేశ సర్వవశం కురుకురు సర్వానందం కురుకురు సర్వ దుఃఖం అనహన సర్వ దుఃఖం బచ సర్వ దుఃఖం కుట్ట కుట్ట శీఘ్ర శీఘ్రం సర్వ వశ్మానయ హోం పట్ స్వాహా ऐत्सकं त्रिश्लोकेषु व्याधिव्यसनवर्जितम् अभयं क्षेममारोग्यं स्वस्तिरस्तु विधेयते कल्याणमस्तु कमलामुखी सदास्तु दीर्घायुरस्तु कुलगोत्र समृद्धिरस्तु आरोग्यमस्तभिमताप्तिफलाप्तिरस्तु भद्रं तवास्तु जिनपुङ्गवभक्तिरस्तु नेत्रद्वञ्जन विनाशनकरं गत्रं पवित्रीकरं वातोत्पित्तकफादिदोषरहितं गत्रं च सूत्रं भवेत् कामालाक्ष्य कुष्ठरोगविषमग्रह क्षयं कारयेत् श्रीमद्बाहुबलिजिनस्य पादयुगलस्नानस्य गन्धोदकं ॐ नमो अर्हते भगवते श्रीमते श्रीमद्बाहुबली परमजनदेवाय प्रक्षीणाशेषदोषकल्मषाय दिव्यतेजोमूर्ते नमः श्री शांतिनाथाय शांतिकराय सर्व पाप प्रणाशनाय सर्व विघ्न विनाशनाय सर्व रोगोपसर्ग विनाशनाय सर्व परकृत क्षुद्रोपद्रव विनाशनाय सर्व क्षामढामर विनाशनाय ओम भ्रां ह्रीं ह्रों रवं रहः अस्य अवस समस्त आचार उपाध्याय सर्व साधु प्रेमेष्टिमनाम देश समस्त हरिकक्षुलक्षुलिका समूहस्य स्वस्ति श्रीमद अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्यवर भट्टारक भट्टाचार्यवर स्वामी जीवनाम देश गोष्ठ गुणद समस्त श्रावक श्राविको जनानां राजकुमार नाम देश यश जय नाम देश विशाल नाम देश तस्य कुटुंब वर्गाणां तस्य कुटुंब वर्गाणां सर्व शांतिं कुरुकुरु तुष्टिं कुरुकुरु पुष्टिं कुरुकुरु आयुर आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धिं कुरुकुरु आदित्यादि नवग्रह दोष शांतिं कुरुकुरु नमः स्वाहा संपूजकानां प्रतिपालकानां ऐतीन्द्र सामान्य तपोधनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञां करोतु शांतिं भगवान् जिनेन्द्रः करोतु शांतिं भगवान् जिनेन्द्र करोतु शांतिं भगवान् जिनेन्द्रः क्षेमं सर्वप्रजानां प्रभवतु बलवान् धार्मिको भूमिपालः काले काले च सम्यक् वर्षतु ततो भगवान् व्याधयो यान्तु नाशं दुर्भिक्षं चोरमारिक्षणमभिजगताम् अस्मद्भूज्जीवलोके जैनेन्द्रं धर्मचक्रं प्रभवतु सततं सर्वसौख्यप्रदाय प्रद्वस्तघातिकर्माण केवलज्ञानभास्करः कुर्वन्तु जगतः शान्तिं वृषभाध्याय जिनेश्वरः ओम शान्तिः ओम शान्तिः ओम शान्तिः मङ्गलं भूयात् नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयुर्याणं नमो वज्रायाणं नमो लोये सौवसाहुणम् उदकचन्दन तण्डुल पुष्पकै चरुसदीपसुधूपफलार्घ्यकै धवलमङ्गलगानरवाङ्कुलै जिनगृहे जिननाथमहम्यजे ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं ह्रं श्रीमद्बाहुबली परमजनदेवाय महाशान्तिमन्त्रपठनेभ्यो अनर्घ्यपदप्राप्ताय दिवर्ग्यं निर्वपामि स्वाहा यह विधि मंगल आरती की जय पंच परम पद भज सुख लीजय
पहली आरती श्री जिन राजा भवदधि पार उतार जियाज। दूसरी आरती सिद्धन केरी सुमरन करत मिटे भव पेरी। तीसरी आरती सूर मुनिंदा जन्म मरण दुख दूर करेंदा। चौथी आरती सिरि बजाया दर्शन देखत पाप पलाया। पांचमी आरती साधु तिहारी कुमति विनाशन शिव अधिकारी। छठी 11 प्रतिमा धारी श्रावक बंधु आनंदकारी। सातमी आरती श्री जिनवाणी ध्यानत स्वर्ग मुक्ति सुख धामी। आठमी आरती बाहुबली स्वामी करे तपस्या होई मोक्षगामी। जो कोई आरती करे करावे सुर नर नारी अमर पद पावे। संध्या सवेरे आरती कीजे पूजा करके आरती कीजे। दर्शन करके आरती कीजे अपनो जन्म सफल कर लीजे। सोने का दीपक पूर की बाती जगमग ज्योति जले सारी रात। यह विधि मंगल आरती कीजे पंच परम पद भज सुख लीजे। ओम ब्रीं श्रीं क्लीं ऐं नमः श्रीमदे बाहुबली परमजन देवाय सदिव्य महा पूर्णार्घ्यं निर्वपामि स्वाहा। दद्दोज्ज्वलाक्षतमनोहर दीपधूपै पात्रार्पितै प्रतिदिनं महतादरेण। त्रैलोक्यमङ्गलसुकालय कामदाः मारार्पितं तव विभो वितारयामि इति मङ्गलावतरणं करोमि स्वाहा।